ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमण्यवभूतोतगिषभे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुत ते नमः यातयुषु शिवतमा शिवम् बभूवते धनुः शिवासरव्यायातवतया ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमण्यवभूतोतगिषभे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुत ते नमः यातयुषु शिवतमा शिवम् बभूवते धनुः शिवासरव्यायातवतया ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमण्यवभूतोतगिषभे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुत ते नमः यातयुषु शिवतमा शिवम् बभूवते धनुः शिवासरव्यायातवतया ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमण्यवभूतोतगिषभे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुत ते नमः यातयुषु शिवतमा शिवम् बभूवते धनुः शिवासरव्यायातवतया ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमण्यवभूतोतगिषभे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुत ते नमः यातयुषु शिवतमा शिवम् बभूवते धनुः शिवासरव्यायातवतया ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमण्यवभूतोतगिषभे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुत ते नमः यातयुषु शिवतमा शिवम् बभूवते धनुः शिवासरव्यायातवतया ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमण्यवभूतोतगिषभे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुत ते नमः यातयुषु शिवतमा शिवम् बभूवते धनुः शिवासरव्यायातवतया ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमण्यवभूतोतगिषभे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुत ते नमः यातयुषु शिवतमा शिवम् बभूवते धनुः शिवासरव्यायातवतया ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमण्यवभूतोतगिषभे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुत ते नमः यातयुषु शिवतमा शिवम् बभूवते धनुः शिवासरव्यायातवतया ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमण्यवभूतोतगिषभे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुत ते नमः यातयुषु शिवतमा शिवम् बभूवते धनुः शिवासरव्यायातवतया